अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वकज़ालिक जअलनाकुम उम्मतन वसता सदक़ल्लाहुल अज़ीम। वालिद मोहतरम तशरीफ़ फरमा दे तदवीनम ची सजदा कड़ी अगा बस तासु मखी ता पेश कमा मास्ता सु मखी तेरा कम आयात तिलावत को दे आयात तर्जमा दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाई कि तासु मा यो मुअतदिल उम्मत पैदा कड़ाई। मुअतदिल मियान रवी दरमियाना लार पदी लार मानी मा पैदा कड़ी, यानी जनी खलक की अगा इफरात के चौथ लाड़शी, जनी खलक की अगा तफरीद के खत लाड़शी, जनी खलक की अब दरमियाना लार रवानी न लार न अखवाकी की न दे ख्वाकी की। अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाई कि तासु दा उम्मत मा दरमियाना लार मुअतदिल उम्मत में पैदा को दा बरीसी लार रवानी दा अखवा दे ख्वानजी वस्को तासु पा आलम इस्लाम बानी नजर वाचोई नो जन खल्को द अल्लाह रब्बुल इज़्ज़त द वजूद इनकार रुक चे अल्लाह पर दुनिया की इस निश्ता अल्लाह निश्ता दा दुनिया ची कम पैदा शवी दा यो मादा मौजूदा वागा वचा उदल दागीन दा आलमून पैदा शू लस अक़लून वस पैदा शू अक़लून ची कम दे दा अर्स कंट्रोल है बल कौम रा पासी दो आगा दावा वकला चे अल्लाह रब्बुल इज़्ज़त लरा अज़ा मौजूद दी लास वाला मौजूद दी खपे वाला मौजूद दी हर वाला मौजूद दी खु ज़मंग अक़ीदा सदा इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह अक़ीदा सदा अहल सुन्नत वल जमाअत अक़ीदा सदा ज़मंग अक़ीदा दार चे अल्लाह रब्बुल इज़्ज़त द लासुन द खपो दर सन पाक दे दा हर सष्टा खुदा गदर लायक दी चे आगत संगा मुंग त पता निश्ते चे दा संग दा अज़ा मौजूद दी और अल्लाह रब्बुल इज़्ज़त पर हर ज़िकी मौजूद दे बल कौम रा पासी दो अगवी वेल ची हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर हर ज़िकी मौजूद दे तरदी पूरी ची पर मंस की पर जुमात के वाला पर सब की ज़ेब प्रीदी हुई अगर अजील तज़ामुन सर वदरीगी बल कौम रा पासी दगा दावा वकला ची अल्लाह रब्बुल इज़्ज़त पर दुनिया की निश्ता पर हर ज़िकी अगर पर अर्श बानी नास्ते पर हर ज़िकी मौजूद निश्ता नुज़नो खल्क इफ़रातों को अल्लाह ले छुट्टी वर्क लागे अर्श तवलेगो हालांकि पकार दा वचे अल्लाह पर हर ज़िकी मौजूद हुए जने खल्क ब्यादा से इफ़रातों को ची हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेरा उस तो आगे पर हर ज़िकी मौजूद हो हालांकि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा अल्लाह बंदे दे आगे पर कब्र की मौजूद दे नुज़दा मुतदिल दर्जे सदा दरमियाना लार सदा ची अल्लाह रब्बुल इज़्ज़त पर हर ज़िकी मौजूद दे और दागा रसूल हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कब्र की मौजूद दे बल कौम रा पासी दो हगुई वेलो ची हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कब्र की मर ले बल कौम रा पासी दा गुल ची मरने दे पहर ज़िकी जवन मौजूद दे दरमियाना लार से शेदा ची हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहर ज़िकी मौजूद न रे पखपल कब्र की मौजूद दे ख्वाल जवन दे रे मरने दे बल कौम रा पासी दा गुई दावा वकला वही तावीज़ हर किस्म तावीज़ दम तावीज़ शिरक ते हराम दे दावे वकला बल्ला पासी दो अगुई दावा वकला ची हर किस्म तावीज़ दम ची कम दे दा जायज़ दे हालांकि दरमियाना लार से शेदा ची पर हदीस की कम तावीज़ ते जायज़ वेले शे उलमा और ते जायज़ वेले दम तावीज़ तागा जायज़ दी कम ते ना जायज़ वेले अगा ना जायज़ दी यो कौम रा पासी दो हगुई जी कम देला सुनो उचत कल पर मुंस की दो गुनु न बरा बल कौम रा पासी दा गई सिनो पूरी रा उचत कल उस दरमियाना लार कमदा ची नीर देर चुत रा नीर देर लान दे रा उड़ा दो गुनु ते वरा सो बस दा दरमियाना जेरे यो कौम रा पासी दो अगुई पर सीना बांध दिलास के खौदल पमुंस के बल कौम रा पासी दगीक का त प्रे खौदल पमुंस के वलाड़ी ला सुने इरसाल के शियागान को गोरा अगुई टोल दासी कई दरमियाना लार से शेदा चिनेख का त जंग वन मीद पर सीना के दनून लान दे के दो दागा दरमियाना ज़ेदे यो कौम रा पासी दो अगुई पमुंस की गोती खुजवल शुरू को अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह डस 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 वक़िना अज़ाब अन्नार पूरी ड्रज़ शुरू दी बल कौम रा पासी दा गोल गोत तावे गोत उचतवल पमुंस की अडुष्टा देना दरमियाना लार पर किसे शेदा चिपा अशहदु अल्ला इलाहा उचतक पर इल्लल्लाह बांधी राख कतका नु दा जमंगा ग दरमियाना लार दा लेर मुंग द चारा खुदली दा मुंग द इमाम अबू हनीफा इमाम आज़म इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह मुंग तरा खुदली चिने बा इफरात कोई न बा तफरीद कोई पर दरमियाना लार बांधी जई ना अखवा केगे न देखवा केगे सीधा जई नन दासे कौमुन रा उचत शवी दी स्तासु पा कायदो बाने हमले कई स्तासु पा हर चीज बांधे हमला कई स्तासु पा जुल्नो के शकुन आ चाहिए जुमात ते बरा दिन नशिदल ते बदर तप जोर बांधी हुए चियारा को चारा फुलिया देन व नकल ला सुने पर मुंस की उचत नकल इशारे व नकल मुंजी न की और तास त संगा वाई दो ककई बम संगा
د هغوی سره طریقې واردات څه شی دي درته به وایي امام ابو حنیفه وایي چې لاسونه مه اوچتوئ او حضور صلی الله علیه وسلم وایي چې لاسونه اوچتوئ نو چې تاسو ته څوک داسې وایي تاسو به چا منئ تاسو وایئ چې امام ابو حنیفه پکې چا راوستی چې حضور صلی الله علیه وسلم وایي چې لاس اوچتوئ موږ یې اوچتو تاسو خو به دا وایئ که نه خو دغه منافقان خلک به تاسو ته دا نه وایي چې امام ابو حنیفه د کوم حدیث ته استدلال کوي هغه په کوم حدیث باندې عمل کوي چې یار لاسونه نه اوچتئ په ترمذي شریف کې روایت موجود دی چې لاسونه به نه اوچتې حضور صلی الله علیه وسلم صرف په یو مقام باندې لاسونه اوچت کړي دي د تکبیر تحریمه په ځای باندې نورې بیا په یو مقام باندې هم نه دي اوچت کړي بل قوم به درته راپاسي چې په امام پسې شاته ولاړې نو فاتحه وایي او داسې به درته وایي چې امام ابو حنیفه دا وایي او بخاري شریف کې حدیث راځي چې لا صلاة الا بفاتحة الکتاب چې سوره فاتحه نه بغیر مونځ نه کیږي نو تاسو به وایئ چې یاره بخاري شریف کې امام حضور صلی الله علیه وسلم حدیث موجود دی او بل طرف ته امام ابو حنیفه دی امام ابو حنیفه پکې چا راوستی موږ په حدیث باندې عمل کوو خو که دغه منافق تاسو ته دا ووایي چې دلته په حدیث کې دا خبره هم موجود ده من کان له امام فقراءة الامام له قراءه چې د چا لپاره امام موجود دی نو د مقتدي دپاره د هغه د قرائت کافي دی بیا مقتدي ته قرائت کولو ضرورت نشته دی نو د دې عقایدو د دې څیزونو د سمبالولو دپاره به موږ کوم اسباب اختیارو موږ به د خپل عقاید څنګه بچ کوو نن سبا فتنې دومره راغلي دي که تاسو یو موبایل اوچت کوئ نو یو سړی به پنچپیری به لګیا وي درته خبرې به ته کوي بل طرف نه به ته بریلی چې کوم دی غوږونه ډکوي بل طرف نه به قادیانی غوږونه ډکوي بل طرف ته به ذاکر نایک والا غوږونه ډکوي بل طرف نه به یوه فرقه ډکوي بل طرف نه بله تاسو به حیران شئ چې خدای پاکه په کوم طرف لاړ شو دا ملا وایي چې دا کوه دا ملا وایي چې دا کوه آخر موږ په کومه پسې لاړه شو نو د دې علاج دا دی چې د نن ورځې پورې په کم مسلک په کم مذهب او په کم عقیده را روان وي په هغه عقیده باندې مضبوط اوسئ نوې عقیده چې څومره راځي هغه ستاسو عقیده تباه او برباد کوي ستاسو ګوره الله رب العزت په قرآن کې فرمایي ومن اعرض عن ذکري فإن له معیشة ضنکا کم کس چې زما د ذکر نه اعراض وکړو وایي موږ به د هغه معیشت تنګ کړو بل مفسرین فرمایي چې د دې آیات په تفسیر کې چې د هغه عقیده به خرابه شي فکر به خراب شي کم کس چې د الله رب العزت ذکر نه کوي عقیده به خراب شي فکر به خراب شي نو تاسو د خلکو له ځان مه ورکوئ چې ستاسو عقیدې خرابې شي ستاسو په ایمانونو کې شک راشي جوماتونو ته به رادن نه شئ خدای پاکه دا خلک وایي چې امین په تیزه وایه دغه وایي چې مې وایه بهی دغه ته ووایه چې تر کوم ځای نه راوچت شوي تاریخ خو دې راته وښایه که نه چې کوم ځای نه راغلی چې یو سړی د انګریز نه خپل نوم واخلي که نه دا وابیان چې کوم دي دوی نن ځان ته اهل حدیث وایي تپوس ترې وکوئ دا نوم دله چا درکړی و په 1856 کې د دوی چې کوم مشر دی مولانا حسین بټالوي رحمت الله علیه هغه لاړ انګریزانو ته درخواست ورکړو چې په بر صغیر پاک وهین کې په موږ باندې د حرام خورۍ د نمک حرامۍ او د دې څیز ټپه لګېدلې د هر سړی موږ ته وایي چې تاسو حرام خور یئ وابیان زموږ نه دا له وابیانو دا نوم واخلئ او موږ له اهل حدیث نوم راکئ د هغې ځای نه د دوی په ملاګانو باندې اهل حدیث نوم ولګېد نو چې یو سړي له انګریز نوم ورکړي نو د هغه به حق پرستي سي هغه به حقانیت سي نو نن سبا په خپلو عقایدو باندې د مضبوط پاتې کېدو دپاره دا مجالس چې کوم دی دا ستاسو امانت ستاسو امین دي ستاسو عقیدې به د دې په وجه باندې مضبوطې پاتې شي محفوظې به پاتې شي په داسې مجالسو کې شرکت کوئ خو چېرته لرې هم چېرته اعلان واورئ نو هلته لاړ شئ د علماو بیانات واورئ چې ستاسو عقیدې محفوظې شي او که عقیدې محفوظې نه شوې ګوره که د انسان عقیده خرابه شوله نو عمل هېڅ کار نه کوي یاد ساتئ ډایرکټ به زمونږ ځای خطرناک دی الله رب العزت دې زمونږ عقیدې محفوظې وساتي